और बात कदी लड़की लड़की अगर गाड़ियों दे दे खीस में तो लड़का लोग के मिठाई लगेला। ये गाना में बंदर जैसे लग रहे हो आप, बंदर जैसे लग रहे हो। लाडू पे चाँद टपके तोहार देखो तारा तू कहाँ घूर घूर के। लाडू पे चाँद टपके तोहार देखो तारा तू कहाँ घूर। केहू चश्मा लगैले बा कि पानी चश्मा लगैले कि पानी चश्मा लगैले दोनों बेन जाइता और मनया बतावा तने बेन जाइता। ए बाबू डांस बहुत अच्छा करेला ना। अब डांस ना करेला ई डेरात नहीं के पिटाई का करेला तू सब लोग कही तो करबन हो। आई बाबू डांस करे बहुत अच्छा डांस करेला करो तनी हां बोल दिलो बाबू डांस करो। हर्ष नाम है हर्ष पूरा नाम हर्षराज जी। तो अब डांस करेंगे कि पानी चाचा माना गोला तो दो बेन जाएगा कि हो मनया बतावा तने बेन जाएगा कि आके नाच रे पतर की नागिन जइसन ओ आके नाच रे पतर की नागिन जइसन। चाचा आज बड़े छोटका चाचा हाँ गाते हैं बहुत अच्छे। ये अरे ये लड़का हमरा बुझा था कि 2016 से गावे सेव हाँ सिवान हम देख ले क्लास कर गए जा इहो जाते बेचारा क्लास सीखे खातिर संगीत। अच्छा हम पैसा देने तो आप अच्छे से और डांस करोगे ना। हाँ अच्छा से तो डांस करता है। अब तारा के रह जाए टावर पर टांगल जी आज रसरी बांध के अच्छा से डांस करो सब लोग लेके भाग जाता रहे अपने घरे डांस करो तो कि पानी चाहता माल गइले दूर भीन जइसन हर मुनिया बजावा तानी भीन जइसन कि अंगे नाच रे पतर की नागिन जइसन कि अंगे नाच रे पतर की नागिन जइसन। कि गुंडा पे कौन पे भौंकता रे आई कहता बाबू पिस्टल रही तो ना पिस्टल बंदूक मांगता आ ना बाबू गोली लग जाई रहे तो कि गुंडा पे कौन पे भौंकता रे गरम में गाड़ी में पे लौकता रे गुंडा पे कौन पे भौंकता रे गरम में गाड़ी में पे लौकता रे बोलो ना बोल हवाला में कम चुप लागेला कि साउथ के हीरो वाला लुक रखेला। एक सेकंड तनी बारवा उड़ाई बाबू के उड़ावेला आई बार झाड़ के नहीं आई
कि बालमू के ही पिया हीरो से भी लागे कि बोलो ना बोलो हमारा में एक्टिंग में घुसी कौन चूक लागेला हाथे के बंदूक बना लो कि साउथ के हीरो वाला लुक रखेला साउथ के हीरो वाला लुक रखेला